तो चली फाइनली स्त्री 2 पवन सिंह के मूवी में गाना अइला के बाद श्रोतागण में खुशी के लहर दौड़ गई रहा। अब बहुत ही बढ़िया सॉन्ग पवन भैया गइले एकदम हिंदी मॉडल के। सही कहल बा कि पावर स्टार पवन सिंह ना केहू भइल बा ना केहू होई भोजपुरी इंडस्ट्री में। भोजपुरी इंडस्ट्री के कलाकार पावर स्टार पवन सिंह के एगो अलगे बॉलीवुड में भी पहचान बढ़िया बढ़ गई बा, जिसमें श्रद्धा कपूर जम के गाना पर नाचतरी। राजकुमार राव भी एमे एक्टिंग कैले बड़े, बहुत बढ़िया एक्टिंग। क्या बात बा। पवन सिंह के बोला के इवेंट शो करावल गईल, शामिल भइलन। पवन सिंह के मन गदगद हो गईल बा। अब पवन सिंह के मन के संगे संगे गदगद हमनियों के मन हो गईल बा, श्रोतागण के मन हो गईल बा। अब बाकी जे पवन सिंह के कट्टर विरोधी बा उनकर मन पानी पानी खान हो गईल बा। उनकर जमीन का बोल जाला पैर के नीचे से जमीन सरक गईल बा कि बाप रे पवन सिंह इतना बड़ा लेवल पर काम करते रहे। हमनी के कहिया मौका मिली तो देखो भैया बता देवे के चाहत नहीं कि पावर स्टार पवन सिंह के लगे मोहम्मद रफ़ी जी के आवाज़ बा। भोजपुरी के मोहम्मद रफ़ी जानल जाला पवन सिंह के। बहुत ही बढ़िया पवन सिंह कलाकारी कैले बड़े। इवेंट शो में स्वागत भइल बा। स्त्री 2 बहुत बढ़िया मूवी बा। अपील बा कि रउआ लोग जाई और देखी मूवी के आनंद ली। बहुत बढ़िया पवन भैया एक बिहार के लाल जौन माटी के आन बान शान बिहार के मान के बढ़ौले बड़े बॉलीवुड में जाके। हमनी के ये कहम सन कि पवन भैया के बॉलीवुड में भी जज्बा बन रहो आ बन रही। जैसे कि काहे ना बनी, जैसे कि पवन सिंह पावर स्टार के कुमार सोनू जौन की उनकरा मन कैले रहा भोजपुरी में गाना गावे के छठ के तना गइले रहन पवन भैया अपना संगे। तो पवन भैया के दिल के तो जानते बड़ा भोजपुरी इंडस्ट्री के काफ़ी चर्चित कलाकार हवन कि जौन एक बेर गाना गा के छोड़ी हैं तो कई मिलियन धली। ये सब के तो बादशाह हवन भैया। बाकी भैया के का कहल जा सकेला, भैया एक नंबर के कलाकार बड़े। बाकी वीडियो के लाइक शेयर जरूर करी। RST बॉल पर बन रही। धन्यवाद। जय पवन सिंह।